मोर परिवार के, मोर बेटी, मोर बेटा ला रोकय जेल प्रशासन, तो कहाँ से निर्देश? ये बात समझ में नहीं आवत का? ये मन राजनीति बताही हमन ला, छत्तीसगढ़िया मन ला अड़हा समझथे। ठीक से राजनीति समझ में आथे जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ला। एकर मतलब हमर पुरखा मन, हमर मन बर, हमर आजादी बर, हमर स्वतंत्रता बर, हमर संवैधानिक अधिकार बर कतका मेहनत करे हे, कतका लड़ाई करे हे, अउ तो फांसी में झूले। ककरो घर ल तोड़े के अधिकार भगवान ल नहीं हे, एमन भगवान ले ऊपर हे। देवता म उतरे हे का? अउ जब हमर संग मिलिस ओमन ला, एक साल तक सरकार के हिम्मत नहीं होइस ओ नकटी गांव ल छुए के। हमला एती जेल भितरइस, अउ बेशकीमती जमीन सम्मानपुर नकटी के, ओला अपन व्यापारी मित्र मन ला दे बर ये षड्यंत्र करे। लउठी चलाय कोन हे? पुलिस। बिना ड्रेस के पुलिस, चट्टी पहिन के, चप्पल पहिन के पुलिस, तते लाम लाम चूंदी वाला पुलिस। दिल्ली में अइसने मतलब सब मतलब वो फिल्मी हीरो टाइप के पुलिस भर्ती करथे का दिल्ली पुलिस ह? आप मन अभी कुछ दिन म एक ठन नारा सुने ला मिलत होही कि बघवा हा कब ढिलाई, त ओ बघवा हा ढिला गे हे, यानी कि अमित बघेल जोन हवय, ओहा जेल ल छूट गे हे। अउ एकर से खास बातचीत करथन, काबर कि सबके अभी एके सवाल रहिस हवय कि बघवा हा कब ढिलाही कहिके, लेकिन बघवा हा अभी हमर साथ हवय अउ खास बातचीत करके जानथन कि आप मन ह जब जेल में रहे हव, त आप मन ह कइसे रहिस हवय, जोन का का आप मन ह देखे हव, ओला जनता मन के साथ साझा करव। हमर प्रदेश के पुरखा मन, जेन मन भारत माता के आजादी बर स्वतंत्रता संग्राम सेनानी मन, आजादी के दीवाना मन, वो जेल के जेन समय बिताए हे, वो एक एक पखरा अउ पखरा के एक एक दीवाल, अउ वो दीवाल में ओकर मन के खुशबू, ओकर मन के आंदोलन के गाथा मोला महसूस होवत रहिस हे। पुरखा मन से साक्षात्कार के अनुभव होवत रहिस हे। अउ वो जेल के जोन दंश हे, तेला मोर पुरखा मन अंग्रेजी हुकूमत में कतका भोगे होही, वो दर्द ह महसूस होइस हे। वो तकलीफ कइसे होइस हे, कइसे महसूस, माने कइसे ओमन जिए हे, अउ अतेक जाड़ आंदोलन ल कइसे खड़ा करे हे, ये बात के एहसास हो गे। एकर मतलब हमर पुरखा मन हमर मन बर, हमर आजादी बर, हमर स्वतंत्रता बर, हमर संवैधानिक अधिकार बर कतका मेहनत करे हे, कतका लड़ाई करे हे, अउ तो फांसी में झूले हे, जेल के यातना के दंश ल भोगे हे। अब मोर एक अउ क्वेश्चन हवय, आप ला भी जोन चलत हवय देश भर में, जैसे कि जंतर मंतर में चलत हवय, छत्तीसगढ़ में देखे ला मिलिस हवय नकटी गांव, ये सब मुद्दा में आपके का कहना है, आपके पार्टी के का कहना है? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के, दोनों के आदत में शुमार नहीं है कि खोखला बयानबाजी करके तीसरी कर लिया जाए। अब एक नहीं, अन्यान्य उदाहरण है संगठन के, बिन केहे, बिन बयानबाजी के अपन काम ल करके निकल जाथे। अउ शायद तुहू मन ये बात ला जानत हो, मोला ककरो प्रमाण पत्र के आवश्यकता नहीं है। एकर पहिली जब घटना एमन करे के कोशिश करिन, सरकार के द्वारा सम्मानपुर नकटी के ग्रामीण जन के भुइयां ला सरकार अवैध कब्जा करे के काम करे के कोशिश करिस, तो यही संगठन हे जेन रात के 12 बजे जा कर के नकटी गांव के बहिनी भाई के आंखी के आंसू ला पोंछे के काम करे हे। जब नोटिस पिछले बार मिलिस, तो ओकर मन के घर के चूल्हा नहीं बरिस, तो रात के 1 बजे ये ताकत दे के आइस सम्मान्य डॉक्टर अजय यादव जी के कुछ, कि जब तक तुंहर घर में आगी नहीं बरही, जब तक तुमन भात दार नहीं रांधहू, रांध गढ़ के नहीं खाहू, तब तक तुंहर संग नहीं दन। तब जाके ओकर मन के घर में चूल्हा बरे रहिस। अउ जब हमर संग मिलिस ओमन ला, एक साल तक सरकार के हिम्मत नहीं होइस ओ नकटी गांव ल छुए के। हमला एती जेल भितरइस, अउ बेशकीमती जमीन सम्मानपुर नकटी के, ओला अपन व्यापारी मित्र मन ला दे बर ये षड्यंत्र करे। चारागाह के भुइयां घलो कहाथे पटवारी रिकॉर्ड में दर्ज हे। तेकर बाद अवैध कब्जा कइसे हो गे? अवैध कब्जा सरकार करत हे। हर गांव में जब संख्या बाढ़थे, जनसंख्या वृद्धि होथे, लोग लइका मन बड़े बाढ़थे, बर बिहाव होथे, त ओमन ला व्यवस्थापन के तहत जमीन दिए जाथे। वो जमीन में अपन अपन मकान बना के रथे। ये तो हमर छत्तीसगढ़ में हे, आन प्रदेश के मैं नहीं जानंव। त वइसने 40-40, 50-50 साल पहिली के बने भुइयां में मकान ला अवैध कब्जा करके, अउ बड़ा हास्यास्पद बात, प्रधानमंत्री आवास योजना तहत बने मकान भी अवैध हे कहाथे, उहू ल टोर दिस। 85 घर टूटे हे टोटल में। ये सरकार 85 घर ला बनाए हे। मकान बनाना अउ घर बनाए में अंतर हे। नकटी गांव के घर टूटे हे, मकान नहीं। अउ सरकार घर नहीं बनावे, मकान बनाथे। ककरो घर ला तोड़े के अधिकार भगवान ला नहीं हे। एमन भगवान ले ऊपर हे, देवता म उतरे हे का? माने आज वो भुइयां के भाव ह आसमान छुअत हे, त ओमा छत्तीसगढ़िया मन ला रहे के अधिकार नहीं हे। जेकर पुरखा मन के भुइयां हे, तेकर आल औलाद मन ला वो गांव में रहे के अधिकार नहीं हे। बेटी दमांद ला रहे के अधिकार नहीं हे। ये कैसा सरकार है? अब ये बात सत्य है। मैं रहितेंव, मत रहितेंव, मैं जेल में रहितेंव, लेकिन सम्मान्य डॉक्टर अजय यादव जी अगर रहितिस, वो गांव में बुलडोजर खुसर के देखातिस, मान जतेंव मैं। अउ कांग्रेस विरोध करे के नौटंकी करत हे। जइसे टूटे के पहिली हमन गे रहेन, टूटे के पहिली कांग्रेस काबर नहीं गिस? टूटे के अगोरा करत रहिसे, ताकि सरकार के साथ में सौदा किया जा सके। पहिली काबर नहीं गे? अब टूट गे त दुल्ला दुल्ला नाचत हे। अउ अभी जोन जंतर मंतर पर चलत हवय नीट पेपर, जोन युवा हे, जोन छात्र मन ह प्रदर्शन करत हवय, जेकर ऊपर लाठी चार्ज करे जात हे पुलिस के तरफ से, एला लेके का कहना हे? लाठी चार्ज काबर करत हे? लोकतांत्रिक ढंग से अपन संवैधानिक अधिकार के मांग करिस। अउ मांग का हे? निष्पक्ष परीक्षा करवाना हे। हमन ला सीधा डॉक्टर बना दे त नहीं मांगे हे। दोबारा परीक्षा होए हे। दोबारा परीक्षा हो, स्वच्छ परीक्षा हो, बिना पेपर लीक के परीक्षा हो, पारदर्शी ढंग से परीक्षा हो, मांग अतकेच हे ना। ओमा लाठी चार्ज के का जरूरत? जातिच देश के गृह मंत्री, देश के प्रधानमंत्री जातिच, कहितिस, "ठीक कहत हव नोनी बाबू हो, हमन तैयार हन, हमन सहमत हन, धर्मेंद्र प्रधान ल कहि देबो, पेपर ल बने बने ठीक से करवा, नहीं तोला कुर्सी ल उतार देबो।" अतकेच बात तीन लाइन के बोलना रहिस उहाँ। लौठी, अउ लौठी कोन चलाए हे? दोनों झन के बीच होए ना, स्टूडेंट के बीच। लौठी चलाए कोन हे? पुलिस। बिना ड्रेस के पुलिस, चट्टी पहिन के, चप्पल पहिन के पुलिस, दते लाम लाम चूंदी वाला पुलिस। दिल्ली में अइसने मतलब सब मतलब वो फिल्मी हीरो टाइप के पुलिस भर्ती करथे का दिल्ली पुलिस ह? यहाँ लाम लाम के चुंदी पुलिस आज तक नहीं देखे हंव। वीडियो में कुछ लइका मन देखावत रहिन हे, पुलिस मारत हे, ए कोनो कोंटा से पुलिस, सब चोरहा लबरा दिखत हे। पुलिस के भेष में चोरहा लबरा गुंडा मन ला भेज के हमर देश के भविष्य युवा मन के मुड़ में लाठी चार्ज करावत हे। ये घोर निंदा करत हंव मैं। ये मन अपराध नहीं, पाप करे हें। देश के भविष्य के साथ खिलवाड़ करे हें। देश के भविष्य के टैलेंट ला मारे के काम करे हें। लोकतांत्रिक देश ये ह, अउ देश के जनता एला बर्दाश्त नहीं करे। आने वाला 2029 के चुनाव देखत हे मोदी जी, समझ में आ जाना चाहिए। देख लो, जनता के जब मन बदलथे, तो पूरा दुनिया बदल जथे। अउ अभी एक ठन अउ चलत छत्तीसगढ़ म, जेला लइका मन के गुरु, जोन अतिथि शिक्षक हे, उहू मन ह धरना म बइठे, उहू मन अपन मांग ला लेके प्रदर्शन करत हे। उंकरो मन के मांग ह पूरा नहीं होय। अउ हाल ही म अभी आदेश जारी होय कि जतेक झन मन ह अभी जोन प्रदर्शन करत हवय, ओमन ह अपन नौकरी म वापस चले जाए। त एला लेके का कहना है आप मन के अउ आपके पार्टी के? बताओ। अभी मैं जेल से काली लहुटे हूँ। शरीर पुर डरे धनाधन, धनाधन। अभी मोर संगठन के मुखिया मन के संग में, मोर संगठन के प्रदेश पदाधिकारी मन के संग में गोठ बात करे नहीं हूँ। मैं अकेला निर्णय नहीं लूँ। मैं जोहार छत्तीसगढ़ पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष हो गए तो मैं भोंगा चंद नो हूँ। लोकतांत्रिक प्रक्रिया से सारा निर्णय होथे। चर्चा करे के समय न तुमन देवत हव, न कोनो देवत हे। सब मिलत हे, भेंट होवत हे, रात में सुते नहीं हो, दिन भर जागे हो, 4 बजे भात खाए हो। तो अभी चर्चा होही। अभी चर्चा होही, ओकर बाद। चर्चा करे के बाद का स्थिति परिस्थिति हे, का एमा निर्णय लेना हे, कैसे करना हे, वो सारा विषय में चर्चा होही। अउ वो निर्णय का लेबो तेन कलेचुप लुकावन तो नहीं, अउ कलेचुप अंदर फूक के वाला काम नहीं करे संगठन ह। वो तो डग डग ले उजागर हो जाही, जेन करना है तेन ह। तो तुहू मन ला पता चलही कि ये विषय ले लेकर के जोहार छत्तीसगढ़ पार्टी का का स्टैंड है। और जब जोहार छत्तीसगढ़ पार्टी कोई चीज़ के घोषणा करथे, आह्वान करथे, तो फिर जलजलाथे छत्तीसगढ़ में। अउ तुमन ला, तुहर चैनल के देखइया छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, तुहर चैनल में काम करिया जतका बहिनी भाई मन हे, तेन मन ला झारा झारा नेवता देवत हौं जोहार छत्तीसगढ़ पार्टी कति ले। छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा जबर हरेली रैली 16 अगस्त के भिलाई में मनावत हे। 11 बजे पहुंच जहू मोर एक ठन अउ पावर हाउस में। और 10-10 किलोमीटर के यात्रा करके, सांस्कृतिक यात्रा करके रिसाली के दशहरा मैदान में सकलाहू, अपन संस्कृति के आनंद लुहू, अपन खान पान के आनंद लुहू, ठेठरी खुरमी के प्रसाद पाहू, अउ महू तुहरे संग में रेंगहूँ। झारा झारा नेवता है। मोर एक ठन अउ सवाल हे कि अभी हमन कांग्रेस के सरकार देख डरेन, भाजपा के सरकार देख डरेन, त अब आप मन ह जेल ले रिहा हो गए हव, त 2028 में अगर आपके सरकार अब बनथे, त आप मन ह का कहू? अब मोर सवाल थोड़किन हो सकथे, लेकिन जानना तो चाहूँ मैं एमा, काबर कि दोनों सरकार ला तो हमन देखे डरे हन। आप मन के का रही? आप मन ह कौन सा ढंग ले काम करना चाहू? अब आपके पार्टी से डिस्कस नहीं होही, लेकिन पूछना तो मोर बनत हवय। अभिच्चे के हो, भाजपा के सरकार ला देख डरेन, कांग्रेस के सरकार ला देख डरेन। हाँ। त हमरो आहे, त हमरो ल देख लूहू। त आप मन के कोई रणनीति होही, आप मन कैसे, आप मन छत्तीसगढ़ियावाद ला लेके काम करत हव, त ओ टाइम का रही आप मन के 2028 में, जब आपके सरकार आही? छत्तीसगढ़िया मन के कोन कोन मेर स्थिति खराब हे, ये अतका साल के बूता करत म सब पता हे नोनी, किसान मन आत्महत्या करत हे, बेरोजगार मन आत्महत्या करत हे, रोजगार से वंचित हे, न्याय नहीं मिलत हे, अन्याय होवत हे, ठीक से स्वास्थ्य नहीं मिलत हे, चिकित्सा नहीं मिलत हे, डॉक्टर नहीं हे, गोली नहीं हे, दवाई नहीं हे, फर्जी दवाई बेचावत हे, रोजगार ला कोनो दूसर ला नंगा के देवत हे, उद्योग के नाम में बड़े बड़े उद्योगपति मन ला छत्तीसगढ़ ला खोखला करे के नेवता देवत हे। ये सारा हरियाली खत्म होवत हे, लोहा चोरी होवत हे, कोयला चोरी होवत हे। ये सारा मामला ला ठीक करे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। अउ छत्तीसगढ़ के जेन अनुरूप हमर पुरखा मन देखे छत्तीसगढ़ राज बनाए, चाहे गुरु घासीदास बाबा हो, राजा गुरु बालक दास हो, चाहे शहीद वीर नारायण सिंह हो, गुंडाधुर हो, डॉक्टर खूबचंद बघेल हो, पंडित सुंदरलाल शर्मा हो, बैरिस्टर छेदीलाल हो, जगन्नाथ बघेल हो, तमाम हमर पुरखा मन के, ठाकुर प्यारेलाल सिंह हो, पंडित सुंदरलाल शर्मा हो, पवन दीवान जी हो, ताराचंद साहू जी हो, अजीत जोगी जी हो, एमन जेन सपना देखे छत्तीसगढ़ बर, वो सपना ला भुइयां में उतारे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। अउ आप मन के अभी के पार्टी मन के साथ आप डिस्कशन करहू, त पहली आप जेल के अंदर रहे हो, त आपके जोन पार्टी रहिस ओला कैसे आपसे बातचीत होत रहिस होही, अउ जोन मामला चलत हे वो आप तक कैसे पहुंचत रहिस होही, जब आप जेल के अंदर मामला समाचार पत्र के माध्यम से पहुंचे, बातचीत कोई पदाधिकारी मन से नहीं हो पावत रहिसे, काबर कि राज्य सरकार ह स्ट्रिक्ट करे रहिसे, जेल राज्य सरकार के अंदर में आथे। मोर परिवार के, मोर बेटी, मोर बेटा ला रोका है जेल प्रशासन, तो कहाँ से निर्देश है? ये बात समझ में नहीं आवत का? एमन राजनीति बताही हमन ला, छत्तीसगढ़िया मन ला अड़हा समझथें। ठीक से राजनीति समझ में आथे जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ला। अभी बातचीत होही, चर्चा होही, समाचार पत्र के माध्यम से छत्तीसगढ़ के मुद्दा मन मोर संज्ञान में आवत रहिस हे, समाचार चैनल के माध्यम से सब मुद्दा मन ला सुनत रहेंव, देखत रहेंव। उहाँ के लइका मन जब आवय, "देख भैया, देख भैया, काय कहत हे," मतलब पूरा जेल छत्तीसगढ़ियामय हो गे रहिस हे। जेन दिन से मैं जेल पहुँचे रहेंव, तो आके अपन अपन ले मोला बतावय कि दइसे दइसे होवत हे, ये होवत हे, भैया आप रहितेव तो ऐसे नहीं होतिस, आप रहितेव तो वैसे नहीं होतिस। मैं कहेंव बहुत हे हमर संगठन में, लेकिन अभी थोड़ा सा कोन कोन काय करत हे, तेला देखना भी जरूरी हे। दवाई तभे खाना चाही नोनी, जब बीमार परथे। काली बीमार परहूँ, काली सर्दी होही कि आज दवाई नहीं खाए, तो एमन जेन मन बीमार हे, तेन मन ला एहसास हो। संग तो हमन दे बर तैयार हन, तुम कतका तैयार हो अपन लड़ाई लड़े बर? ये बड़े प्रश्न हे। हर चीज ला कोनो नेता आके कर दिही, हमरो भागीदारी, हमरो जिम्मेदारी हे अपन बर लड़े बर। लइका जब तक नहीं रोए, तब तक दाई तक दूध नहीं पियावे, तो थोड़ा रोए बर सीखे लागही छत्तीसगढ़िया मन ला। और जोन बलौदाबाजार मामला रहिस हवय, जेकर लिए आप जेल गे रहेव, ए मामला ला लेके का कहना है? राजनीतिक षड्यंत्र के अलावा अउ कुछ नहीं, सिर्फ षड्यंत्र। एमा बहुत ज़्यादा मोला कुछ नहीं करना है। अब ये राजनीतिक षड्यंत्र के पर्दाफाश माननीय न्यायालय के माध्यम से होही, तो हमन निर्दोष बाहिर आबो। त आप मन ह सुने हव अमित बघेल अउ सुजय भास्कर के साथ जोन बातचीत रहिस एला, ए जोन पूरा वीडियो रहिस हवय, एला लेके आप मन के का कहना है, कमेंट करके जरूर बताहू। और वैसे ही खबर के लिए जुड़े रहो सुजय भास्कर के साथ।